हेलो हेलो तने कर में मीट कर दो मॉनिटर बॉक्स में हेलो छे सुमिरन में आवो मो मयरिया हो सुमिरन में आवो मो मयरिया हो भगता बोलावेला दुआरिया हो सुमिरन में आवो मो मयरिया हो सुमिरन में आवो मो मयरिया हो लिखनी न चले आवे तोहरे पानी हम कमार बाकी बेटा हई पढ़नी न लिखनी न चले आवे तोहरे पानी हम गवार बाकी बेटा हई तोहरे अल्लाह रहलो का नाम पड़े बाबू खेवसर से हमारा छोला वाला श्री भगवान जी बड़ा ऊंचा स्टेज हो गई बा। अरे तो केदार सिंह पहलवान जमुआ के हैं सीतारामपुर में रहते नहीं है स्वर्गीय केदार सिंह पहलवान जी जे आसनसोल दुर्गापुर सीतारामपुर कुल्टी बराकर के ना वहाँ के नाम के जानल है ग्राम जमुआ बलिया उत्तर प्रदेश की हाँ भागता बनावेला दुआरिया हो सुमिरन में आवो मयरिया मयरिया हो
देखिए अभी